दूधी ठा रखे हंव, अउ थोकन निकला रखे हंव, नानी वो केपी के खा धर ले। केपी खा धर ले? हाँ। ले जा, सब केपी च ले जा। हैं? विमल के केपी हे, राज के भी केपी हे। हाँ। का खाथे हो? दूनों ल खाथे अब। दूनों ल खाथे। त संग म जोड़ के खाथे दूनों ला? दूधी ठा रखे केपी, तेमा के अउ रखे का? ले जा, ले जा, अभी चले का? नहीं, काल पापा आही दिहा। ले जा। त का बाबा जोगी बने हच का? कति गए हे? नदिया नाहक के आ। नदिया नाहक के हे? कति के नदिया का? कैसे? उही केपी हे। 30। 30। हाँ? 30 ठा रहिथे कहाथे। 30 ठा रहिथे कहाथे। तो बिकट एक ठा। हैं? बिकट केपी होथे। अउ वो ह, एहे, ऐसे ऐसे खातिस माखुर। अउ अब वो केपी ला धरिस ममा ह, एहे अपन बर पाकिट पाकिट, त ओकर केपी ल खा सीखे। त अपन केपी च ला खाथे, एहे ल नहीं खावय। इतनी खुशी। चुप रही। चुप। त तैं कामा ला आएस गा सही का? रेलवे रे, एती रेलवाही कती ला? त? रोडे रोड आना। नदिया नाका, कते कते। काबर त नदिया नाके हे, चेमल नहीं आते? टमाटर कते का लाही हो, टमाटर चटनी खाए म लगा था, पूरा टमाटर हे। अच्छा। टमाटर, मुनगा ला पापा हे। ये दे। हाँ, ठीक तो हे, त चटनी खाए के मन किहिस, त चटनी बर तो बनी गे, कैसे का? खाओ जी चटनी। धनिया। अउ वो ओतका समय कहाँ गायब गे हे, समझे नहीं आच, कति रेंग दे हे। सेल बर गिसे। सेल तो मैं लाए हूँ। ओ दे, पैसे च बस खर्चा करो गा तुमन, बाकी ना कुछ काम नहीं है, कुछ धंधा नहीं है, कुछ नहीं करना है, पैसा बस खतम करे, उहू लावय, इहू लावय, सेल ऊपर सेल, मुनगा उनगा सब रांध। अउ का कहत हे, टमाटर के लाही त चटनी गुड़ दे बर रांधबे ना, ऐसे के कहत हे। अउ टमाटर ला सही मोतका कन। अच्छा, खावत चोखा चोखा चीज तेकर नाम से आय, कैसे गा? है? नहीं त पता नहीं चलतिस अभी ओकर। त ए त लाइस हवय, का कहिथे, रिमोट बर, एहे बर, सेल घड़ी बर, त तैं कति जबरन घूमे ल चल दे रहे? हैं? नहीं, उही चीज हे। जेन दिन लाना रही, तेन दिन सबके सब लाए हो, जेन दिन लाना नहीं रहे ना, तेन दिन कोई कुछ नहीं लावय। सब अइसने रहिथे, कोई ल किसी से कोई मतलब नहीं रहय। का लाहंव कहिती त नहीं जानत ह, जब बाजार गे हे त लाही, त तैं कतका तोल 10 रुपया दिस होही। अउ तोला? तुहुल 7 गा। त तोर गोड़ ह कइसे गंदा हे? कति ल घूम के आ गे तैं ह? ओही लान गे रहे दुकान। दुकान गे हवय। तीर रद्दा पूरा चिखला।